यार, मोर चप्पल टूट गे यार, एकदम खिया गिस ना, किसे हो गिस ना। तो हे रे। हाँ, देख ना। जा, तोर चप्पल के चिंता हे, बाजार में चोरा लेबे। चल तो आमा हमार फरे हे। सही कहा थे। आमा, हाँ रे, मोर डोकरी बई कहत रहिस हे। चल तो आगे जाबो। अरे वो हे, किसे कहा। ई सब के यहाँ फरे, हमर तो झिकी घलो न धरे हे रे। सही कर तुम्हारी। ए, जा तू। आ बेटा, कहाँ गे रहे रे? बासी खा लेबे आ। नहीं खाओं बासी, बासी। भाई, ते मोला ठगे हो, हाँ? ते मोला ठगे। ते कहे रे, यहाँ फरे हमर के रे भाई। वो में तो झिकी तक नहीं धरे हो। हाँ? मैं काला खाहूँ, बासी में अचार। ममा काला जोरबे ते। ओ ममा काला जोरबे ते। या डब्बा बोरा के रे भाई, अचार। अच्छा, मार नहीं रे। कॉलेज गे रहे, अचार के आमा देखे हों कि तुमन का झिकी न धरे करके। ए, जावा तो हो, बैगा बोला कहिया। ए भैरा, जा बैगा बोला कहिया। अभी ते भात के भात, पसिया के पसिया हो जाही। ताकि तेरे गले, जा तू, जा दे बैगा करा कोई। ए महाराज, महाराज, प्रणाम। ए, कौन हे? ए। बैगा चला तो हमर घर में चला तो। हाँ, चला जा रहा, जा। क्या समस्या है बालकों? ए महाराज। अरे तुम्हारी जगह यहाँ नहीं, यहाँ है। देखा तो। मजा आया। कैसे? लइका मन कहा थे काल आमा नहीं फरे हे कथे। हाँ। अउ मैं अपन कल देखे गे रहें तब यहाँ आमा फरे हे, तू देखा कोन टोनी टाउन देखा, कोन भोसड़ी हे जी। महाराज। असंभव। मोर रहते हुए और बाहर के मत खा दी। वो तो एक मजा आ ले बुलावा। चल बना आज। तू ही चल, तू ही चल। ए, टकला बाबा, अब उधर से मारे निकाल हमन के। खराब हो। ए महाराज, देखा वो सफा। एमे कुकरी पूजे के सामग्री हे। हाँ। बालको, जाओ, हवन की तैयारी करो। चलो, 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 चलो। नइ जानों गा बीमारी हे मोला, बैगा बलावा गा, झार फूँका जल्दी करा। एमा डॉक्टर बलावा वो, सूजी माटी जल्दी। बड़ दुर्गंध पात हे ना, अचार काबर खाबो हमन? बता तो रे। इसमें आग जलाओ। महाराज। जल्दी जला, जल्दी। कैसे नहीं जल रहा है? ये मिस्टर इंडिया के आगे का बर किसे समझ? हाँ। कोई धंधा नहीं यहाँ। अक्कर बक्कर बम्बे बो। हमर लगई के हमार कोन खाही बताओ? एक ठो भगवान के बोतल लागही, एक ठिकानी कोई लागही, हाँ? तभे तो उनके हमार लगन फली।